भाई रैली लिकड़ण में कसर कोन्या रह रही रै। स्यामी आला इस गली में घर सै के? अर मैं तो जी आपके पां पकड़ूं जी रे। ना जी। आपने तो बेरा सै, मोड़ बंध्या पाछै है ना, बहू घर में ले जानी जरूरी हो सै। वो माटी में झाड़ू लिकाड़नी ना आती, फर्श पे काढ़ी हमेशा। सुनो के? हाँ। यार, मैं घेर में गई थी तड़के काम करण ने। इब किमे काम बस का है ही कोनी, तो मेरे पे बण्या भी कोनी। माँ ने 70 बात सुना दी, न्यू थोड़ी होया करे। तो सीखना पड़ेगा, घर का काम तो पड़ोसी थोड़ी आंगे करनी है। फिर घर का काम तो सीख ही रही हूँ और करूँ भी हूँ थोड़ा बहुत प्रीति के साथ। पर एक बात बताओ, एक तो माणसां का काम करे, एक डांगरां का करे, फर्क कोन्या? तो घर का सीखण लाग रही, घेर का भी सीख ले, काम तो करे ही सरेगा। यार, धीरे धीरे सीखण तो लाग रही हूँ। थम तो नू कर रहे हो ज्यूकर 5-7 साल हो गए ब्याह ने, 2-2.5 महीने होए हैं। एकदम से इतनी जिम्मेदारी भी गेरना ठीक कोनी किसे पे। और फिर नू भी कोन्या किमे ज्यादा ही काम है, घर का ही बराबर करवाऊँ हूँ, माँ रही, प्रीति रही, सब कर सकें हैं काम तो मिल बांट के। पूजा रही किमे हाथ बटवाण ने। तो फिर उनते तू पूछ लिया कर, जो तेरे बना ना वो कर ले। किस 24 घंटे उनने पीछे पीछे राखूं? छोटे छोटे कामां की पूछूं उनते? देख, इस बारे में मैं कुछ नहीं कह सकता, तू जाणे तेरा काम जाणे, लुगाई ने घर का काम तो करना पड़ेगा। यार, एक बात बताओ, शुरू वाले दिन मेरी माँ ने जो थारे ते बात करी ना, वे सबके याद होंगी शायद। उनने के कही थी, के बताया था, उन बातां का बेरा होंदे सुहांदे फिर थम इस तरीके की हरकत करो हो सब। तो शुरू वाली बात सारी उम्र थोड़ी चलेंगी। सारी उम्र ने कितना टेम लिकड़ गया इसा, मैं वाई तो बात पूछूं बार बार। फिर टेम कोनी लिकड़्या, फिर काम तो सीखना पड़ेगा ना। लुगाइयां का काम हो घर का काम करना। तो मैं कद कहूँ माणसां का काम हो? मन्ने थारे ते कही जाके मेरे लत्ते धो, कही के? मेरे गैल मत्था पच्ची तो करे ना, तू बाहर ने चली जा, जा। इब मैं बोलूँ घरक्यां के स्यामी? जा, तू माँ ते पूछ ले के काम सै अर के कोन्या, जा। थम उठ के कह कोनी सकते, मतलब है, अक इस ते काम की ना कह्या करो, धीरे धीरे कर लेगी। यो थारा ही फर्ज बनता होगा कि मैं जाके लड़ूं उनते। ठीक सै, मैं कह दूंगा, तू जा। कह दी बस। माँ। बोल। वो प्रिया ने थोड़ा काम कुम की कमी कह्या करो। क्यों भाई? तमने बेरा उस पे कोन्या होंदा इतना काम, शुरू में कही थी उसकी माँ ने। उसकी माँ ने कह दी, आपां ने सुन ली। काम तो घर का सीख के काम चलेगा, न्यू कोनी चले। सीख के तो काम चलेगा माँ, फिर भी उस पे कोन्या बनता, तो थोड़ा छोह छाह में ना आया करो उसते। छोह में कोनी आई, मन्ने आराम ते कही थी उसते, बेटा न्यू क्यूकर खड़ी सै तू? फिर न्यू बोली, माँ कित ते शुरू करूँ? अरे शुरू के था, ठाण बाहर ले मखा। बोले रेत, अरे रेत में लिकड़ेगी भाई ठाण में तो, और बता उसमें सीमेंट कौन लगावे सै बता ठाणां में? कह तो उसमें गद्दा पड़्या हो तो कहने की जरूरत ना पड़े भाई, तो अपने तो कच्चे ठाण सैं, वो ही बाहरने पड़ेंगे बेटा। तो माँ फिर भी उस पर कोन्या बनता तो देख लियो तुम एक बार, उस कानी भी देखो। मैं उसे कानी देखूँ सूं, मन्ने प्रीति ते भी कही थी, अक बेटा उसते काम ना बताइए, तो अगली बरोबर नहीं है भाई, काम चाहेगी। ठीक सै, मैं टाल कर दूंगी, मैं कर लूँ उसका बांडा का, प्रीति नहीं करेगी। ठीक सै। हाँ, मानू हूँ, प्रीति कोनी करे, जद ती तो थारी कदी जीभ लिकड़ी पड़ी थी बहू बिना। भाई, सब ने बेरा है, अक भाई इज्जत बचानी थी और मजबूरी में ल्याए थे, और जब बेरा भी हो है, अभी तो कौन ल्यावै था बेटा इसने? तुमने बेरा कुछ पाण खातर कुछ खोणा भी पड़े। तो बेटा, सारी जिंदगी न्यू कोनी गुजरेगी, काम चाहिएगा, कम ते कम तेरा तेरा तो कर लेवे, मेरा म्हारा छोड़ दे। कोई ना माँ, समझाऊंगा मैं भी, तुम भी समझाओ उसने, किस तरह काम होगा घर में, किस तरह ना होंदा, उसने करके दिखा दिया करो, बता दिया करो एक बार, डांगरां का कोनी आंदा। भाई, घेर में जाण की मन्ने कही भी कोनी, अपना आप जा आई पाई मन्ने। मैं गई तो देखूँ तो खड़ी सै या, जिद मेरे ते कही गई। मैं न्यू कहूँ भाई, घर घर का तो कर ले कम ते कम। तो कोई ना माँ, मैं कह दूंगा, अगर डांगरां का कोनी बनता तो बेखम धक्के ना करो तुम उसके गेल्यां। मैं कोनी करूँ, अर बेशक उसने न्यू कह दिए, तू डांगरां आला में जाया भी ना कर, डांगरां आला माँ आप कर लेगी। सिर्फ इतना कर दे बेटा, तेरा तेरा काम कर दे वा, तेरी रोटी बना दे, जिस तरह ड्यूटी पे जाओ जिद वक्त है, उठ के तेरे कपड़े धो दे, प्रेस कर दे, ये काम में तो जोर नहीं पड़ना चाहिए बेटा। और तो सारा काम मैं आप संभाल लूंगी, कोई बात नहीं। माँ, वे तो करे ही है वा। कोनी करदी, सारा वा प्रीति करे सै, वा नरे रोले करे थी मेरे ते, माँ इतने दिन हो गए, न्यू थोड़ी ही ना काम सीखना भी चाहिए कि सारी बार बोला किताब लेके बैठ जा सै, बहाने लेके बैठ जा सै। सोच के देख बेटा, मैं उसने कितनी डांटूं, कितनी समझाऊं प्रीति ने। अरे एक बात बता आर्यन, कल ने मैं मरगी, प्रीति तेरा काम कोन करे? क्यों बरोबर नहीं सै भाई, वे न्यारे भी हो जाएंगे वे थारे ते। फिर सोच के देख तू, फिर भी जिम्मेवारी इसे पड़ेगी ना। और मैं जिंदा जी इसने काम सिखाऊं हूँ ना, तो इसका काम आओगा। तो कोई ना माँ, मैं उसने भेजूँ थारे धोरे, समझा दियो फिर भी तुम उसने थोड़ी सी। समझाण ने तो बेटा मैं तो बतेरी लाड ते राखूं सूं, कोई भी गुस्सा कोनी हो उसने। अर तू कह है तो आगे टाल कर दूंगी काम करण की बेटा। नू काम ना चाल्या करे माँ, ज्यूकर थम चलाणा मान रहे हो। क्यां तै? ठीक है, न्यारा फूक दो इसने, इसतै बढ़िया तो। भाई, न्यारा तो कर दूं, वो बहू टाइम पर टूक कोनी देगी छोरे ने। सारे काम हो जाएंगे, बहू घर तै धन भी ले आओगी और टूक भी दे आओगी और कमाण का भी बेरा पड़ जाएगा। इब वा फीलिंग ले रही है ना किताब पढ़ पढ़ के ना आईपीएस लागण की, दिन में तारे दिख जाएंगे, उन्नै बेरा पड़ जा मांगे कै भाई थे। वो तो ठीक है, लेकिन इब है ना, उसने रोटी पोणी भी ना सीखी है, सिर्फ पोचा बारी के लागी सै, बता। 6 महीने में यो काम सीख्या उसने। सिर के ऊपर बाजेगी ना, जिब आप सीख लेगी। माँ। हाँ बेटा, सुणा। वो प्रिया की माँ का फोन आया था। फिर के करां? किम्मे ना, वो बुलावै है मन्ने, एक बार जाके आणा पड़ेगा। तो मैं चालूं तेरे गेल्ले? ना माँ, एकला ही बुलाया हूँ मैं। अरे प्रिया ने ले जा गेल्ले, मिल भी आओगी, कै दिन हो गए। बेरा ना, कुछ नू कह दी जरूरी बात करनी है, एक ले आइयो। जा तो, जा। गाड़ी ले जाइए तो, कदे बाइक ले जा। बुला तो ना करे वा माँ, तने खींची थी के, धमकाई धमकुई के, किमे बात हुई थी के तेरी? प्रिया तै हुई थी मेरी बात। हाँ। अब क्यों, 2 साल में, 6 महीना में, साल में तेरा ब्याह कर रे, तेरी माँ तेरे खर्चा कोनी लावै के? हैं? सोचनी चाहिए। सही करया तने। हाँ। फिर तो जिबे बुलाया है यो। ठीक है। के माड़े मोटे तो पीसा धेली देवेगी सामान के। अरे मन्ने बोली, इब दे द्यो, कह दे तेरी माँ ने, के पछेत होगी भाई। बेशरम आदमियां कानी आगी तो पछेत होया ए करे। और शर्म आला तो माँ बेटी ने कदे दे द्यो, सारी उम्र दे आए करे। लेकिन देवै न जिब, नीत तो कोनी। अरे सै, इनके किल्ले भी सै। किल्ले भी है? हाँ। अच्छा? और के? तने कौन कहा था माँ? मन्ने भेद पाड़या था इनका सारा। और फिर इब कही ना प्रिया तै, जिब बोली, म्हारा चाचा है ना हिसाब कोनी देंदा, बस दाणे दाणे देवै हमने तो खाण के। मैं नू कहूँ, दोनों माँ बेटी इतनी चालाक, इतनी चतुर, इतनी झूठी सैं, मैं दुनिया में नहीं देखी माँ इसी लुगाई। ना, एक बात बता, आई सै उस दिन तै खर्चा हम लाण लाग रहे, ओढ़ाण पहरण हम ला रहे, पढ़ाई पा हम लाण लाग रहे, हैं? उसका सै के रे? इस बुड्ढी की माटी सिंगवा ले ना राम, इसकी सासू मर दे, मैं तो नू सारा सामान अपना हो जाएगा। ठीक। बेरा ना भाई। फिर तो वो का चाचा नू कह ना, दाणे दाणे दे है, वो तो आपणी जमीन छोड़ दा, भाज जागा, देख लिए। देख ले भाई, इब क्यां खातर बुलाया सै, मन्ने तो न्यू चिंता होगी या बात। है फड़दुल्ला है यो भी। देख। फद्दू फड़ाका सौदा, इसका किमे बस का ए कोनी ना। ठीक। ना। लुगाई के सारे अपना नाचै सै ना, तो लुगाई नू आदमी ताण दे नू, कह नू चालै लुगाई। बड़ली बहू सारा काम करे, क्यों नहीं कह भाई अपनी बहू ने, अक भाई भाभी के धोरै जाके काम सीख ले। गुलाम सै गुलाम लुगाई का, ठीक है। निन्ना वो देख ले, पूजा बेचारी, पढ़ाई छूट गई उसकी छोरी की, सोच के देख तू। के सोचना होता माँ? वही अपने ब्याहनी भी पड़ेगी, अगले पूछेंगे क्या पढ़ रही, के बतावांगे? हरीश, सोच के देख या बात है। मैं तो नू कहूँ माँ घणा गलत जगह रिश्ता जोड़ दिया आपां ने। के करां भाई, वो दिन वा बात मजबूरी थी। हाँ, तो कड़े इस बन्नो ने ल्यावां थे आपां। इसा प्रथा तो बिना प्रथा है, ठीक था यो। किते ढंग का घर में ब्याह हो ने, गाड़ी भी दे, टूम छल्ली भी दे, फर्नीचर भी दे, मौज हो जा सब क्यां की। ठीक है सै, मैं तो चिंता हो रही सै। काल ने मेरी बेटी का किते ब्याह सगाई करां, हैं, कित रिश्ता होगा। मैं करड़ा करूँ ना किमे, तू कह दे, हाँ। ठीक सै बेटा, जा तू, मैं तो काम करण लागूंगी आड़े। पूजा। हाँ माँ। इन पेपरां पाछे बेटा सिलाई सीख ले, इब तेरा रिश्ता करांगे। ए माँ, मन्ने और पढ़ लेण द्यो ने। बेटा, बीए तो हो ही जागी, और के करेगी? अरे इसा घर में ब्याह देंगे, जिस तरह देख तेरी भाभी आप ही पढ़ाण लाग रहे, तन्ने भी अगले पढ़ा देंगे। ए माँ, अपने घर की बात न्यारी होवे है, दूसरे के घर की बात न्यारी होवे है। इसका मतलब या अपने आप ही दूसरे थे, हैं? माँ, वा बात कोना, फिर सब अपने जिसे भी तो ना होते। इसा ही रिश्ता देखूंगी मेरी बेटी का, जो म्हारे बरगे हों और मेरी बेटी ने इतना भी दुख ना देवे, ठीक सै? हाँ माँ, न्यू तो मन्ने तेरे पे भरोसा है। हाँ, एक और बात कहूँ थी, ये काना के बनवा रखे, इसके साथ का सेट बनवाऊं अक न्यारा बनवाऊं तेरे खातर? ए माँ, ये तो मन्ने घणे सुथरे लागे। एक काम करो, इसके साथ का भी बनवा दो और एक न्यारा बनवा दियो। एक न्यारा बनवा दूं? हाँ। चूड़ी चाड़ी बनवा दूं हूँ, हैं? हाँ माँ, किमे बनवा दियो, मन्ने गेल्या ले चलियो, मैं अपनी पसंद तै ल्याऊंगी। ठीक सै तो। और मैं न्यू कहूँ थी बेटा, ओ प्रीति भाभी गेल थोड़ा घणा ही काम की छोड़ दे तू, पेपर आगे तेरे, पेपर दे ले। कोई ना माँ, मैं कोई बात कोन्या माँ, मैं पढ़ाई भी कर लूंगी, काम भी कर लूंगी। आप प्रिया भाभी ने ना बताया करो घणा काम। मैं काम ना बतांदी, वो आपे सीखण लागी काम, अर उन्हें करण द्यो। बेटी, आप ही थोड़ी सदा बैठे रहे, तू सासरे चली जाएगी, अर प्रीति कल न्यारी होगी, जिम्मेवारी पड़ी तो कौन बताओगा इसने काम? ए माँ। अर मैं भगवान का घर चली जा। माँ, वा इब्बे कित्ते ना जाती, तू इसी बात ना करया कर। अर वा बात कोन्या माँ, इब वा साथ साथ पढ़ाई भी करे है, फिर घर का काम भी करे है माँ, तो के बेरा, मतलब, उसकी पढ़ाई पर सही असर कोनी पड़ता, ध्यान कोनी लगा पाती माँ वा पढ़ाई में दाऊं। बेटा, उसके ही पेपर हो लिए, वा इतना काम सीख लेगी, रिजल्ट आओगा इतना, और फिर एडमिशन करवा देंगे, आगे पढ़ेगी तो। ठीक सै। हाँ। माँ, तम के बात ऊपर आण दो हो? तो थारे हित की कहूँ हूँ बेटी, मेरा तो यो ही फर्ज है बड्डे आदमी का तो भाई कि मैं अपने बालकां ने बतावे। हाँ माँ, मन्ने बेरा है। ऊपर आण तो जिद ना दूँ ना, मैं तेरे को लड़ाई कर दूँ, ऐसी बात करे है देख। ए माँ, मेरी ये गेल्या लड़ेगी के? तो फिर बोली बेटी, अर प्रिया ने तो है ना, बाहरी पोछा है तो करना आ गया। आज घेर में गई ना, चुगरदे देखे न्यू करके पल्ला न्यू देखण लाग रही, माँ झाड़ सी के खड़ी है, बाहरी काढ़ लेनी, ये गोसे पलट ले। न्यू क्यां तै देखे थी माँ वा? कितना काम करूँ, कुकर करूँ? ए माँ, कोई बात ना, उसने के बेचारी ने पहले कदे करया है? बेटी, ये इसकी माँ की कमी सै, बेशक भला एक थी बेटी है ना, सुवासण हो जा ना, जब काम धंधा लाणी चाहिए, अगले घर जाओ ना, एक भी बात ना कुहावे, नहीं माँ बाप का है ना, 100 गाली मिले सै, अक के लखण सिखाया। इब तू है ना, जागी ना, हमने चिंता कोनी होगी। अगर मेरी बेटी इतना भी काम के बारे में कुहा देगी, रे हमने गाल बकवाओगी। कोई ना माँ, या बात तो है, काम तो सीख के लेना चाहिए। हाँ। बेटी ने अपने घर में रहते रहते। फिर? पर वा बात है माँ, माँ अपनी बेटी पे घणा काम करवा के राजी ना रहा करे। तू कितनी राजी है मेरे पे काम करवा के? वो बात ठीक सै, लेकिन फिर ला तो दी थी बखत तै, सीख तो गई सारा। हाँ माँ, या बात तो फिर? काम तो तने सारा सिखा दिया। बस तो फिर आज न्यू कोनी कहण जोगा कोई, अक भाई पूजा है ना गाल में फजूल में हांडे सै। ना बेटी, छोरी का काम हो घर में काम करण का, पढ़ाई का टाइम पढ़ाई अर काम का टाइम काम। अर इब सिलाई और रह रही सै, सीख ले बेटा, आगे है ना काम आओगी। ठीक सै ते माँ, ठीक ले सै। सिलाई और सीख लूंगी मैं। हाँ। तू कवे है तो। चल, चलांगी। चल, मैं भीतर ही बैठ जावां। हाँ, मौसम और खराब सा हो गया। देखी जागे कि ये तो फसल ना नाश करना है, इसने तो कर देगा। लो बाबू, ये प्रिया की मम्मी ने दिए थे 10 लाख रुपये हैं, पाँच ये हैं और पाँच मेरे खाते में गेर दिए। भाई, मैं नाट गया था रे, पैसे कोन ल्याणे, क्यों खामखा अगली तो दिक्कत दी सै। तेरे नाटे काम चाल जाए बाबू, अगली ने राजी हो गए दिए हैं, और वो भी किसी ने ठीक कही है, दाब बिना गंडारस ना दिया करे। ये तो मेरी माँ की मेहरबानी मान, समझदारी बरत ले है, तेरे भरोसे तो चाहे माड़ा रोड पर बैठ जावां। और उसने कौन सा कर्जा करके दिया है? अगली धर रही सै, पट दे दे दिए, देख ले। और एक तो आपकी मन की मर्जी तो देव राजी हो गया, और एक दाम दाब करो। मन की मर्जी तो दिए सै, उसने बेरा था तेरी बेटी जवान होण लाग रही सै, कल नै ब्याहनी भी सै, टूम छल्ली बनवानी है, एफडी करवा रखी होगी, वा तुड़वा के दे दी, के बड़ा काम कर दिया। आपकी बेटी ने सब दे हैं, कल हम भी तो छोरी ने ब्याहवांगे, हमको सही ने देवां कोनी के किमें। अपना के कोन्या भाई, पैसे कोन्या, इनका भरोसा है छोरी, न्यू बता दे मने। भरोसे की बात नहीं होया करे बाबू, होया धन में साझा होया करे। और बाबू, ठीक है सब, मान लो मेरी माँ धूमधाम तै ब्याह करती मेरा, तो भी तो लागते इतने रुपये तो। कोई बात ना, आने थे ये तो। अरे इतना थोड़ी सै रे, मन करे जब तो 20 लाख भी लाने पड़ जा अगली ने। फालतू लाग रहे। हाँ। माँ, इब तो इतना में सर जाएगा के, न्यू बता दो बस। ले माँ, चलावांगे काम में बोड़िया, तू ना टेंशन करे। हाँ, इसमें तै 1.5 लाख रुपए काट दियो मेरे और थारे बेटे की टूम खातर। ठीक। अरे दिमाग चल रहा सै के? 1.5 लाख रुपया में टूम बने सै? सोना भा का ही बेरा तने। बनवा देंगे, के बात होगी, और मिला देंगे घर ते। 5 लाख सारे हैं, कितने के लेओगे और इसमें ते? वैसे तो चौधरी की गलती है भाई, बड़ा बडेरा जाना चाहिए था गेल, इतने रुपये छोरा के हाथ में दे दिए। माँ, गलती गलती नहीं देख्या करे नरी, समझदारी तो देख। अच्छा काम करया, पीसे नगद दे दिए, जितना सामान दे दे रहे, कड़े टेकां अर बताइए, जगह है कोनी अपना सामान धरण ने। ठीक सै। धर ल्यो भाई, पीसे धर ल्यो, जगह तो सै पीसे धरण ने। और फिर वो तो सै बैंक रहे, क्या तो कोन जगह, के बात है? थारे माथे में थोड़ी क्यों पड़ गई? और बैंक में धरण की फुर्सत भी किसने सै, बता? वो ढंग का छोरा देख के ना, गेड़िया में दे दे, 5 लाख और जमा करवा दी इसका छोरी खाता में। सफाई तारण ना, तू गेली खड़ा थी मेरे, जिब के कही थी, किम्मे कोन चाहिए हमने। भूल गई उन बातां ने। ये पुरानी बातां क्यों दोहराण लाग रहे हो? भूली कोनी रे मैं। इसकी ना सुण्या कर। माँ, बाबू, बाबू, चल, तेरा हुक्का भरवाऊं, डांगरां में बैठ जा, चल। रुपये ना आवे तो मेरे फेरे ना फिरवाओगे के तम? ये तेरा दिमाग देख ले। चल रहा है के, बता? कम बोल ले। मतलब इतने। सही बात कोन्या माँ या थारी। तू जा, अपना काम कर ले। इस रिंगटी कर बाबू का तो भाई दिमाग सही गलत का। सींग जा मेरे, इनका तो। हाँ। आ जाओ, बोलो एक जणा बाण, एक आ जा। अरे रुक जा रे, ल्याऊं सूं। ए भगवान, मैं तो उठा भी कोनी हो। ले। अरे चल ले। माँ। हाँ। तन्ने एक बात का बेरा है के? क्या का? वो प्रिया। प्रिया? अरे के हो गया प्रिया के? आज मैंने वा देखी, उसके ना खून की उल्टी पड़े हैं। पागल हो रही सै, खून की उल्टी पड़े सै। वो बुरश बारश करया वो लालड़ी कोलगेट तै। माँ, तू पागल हो रही के? कोलगेट तो औरां दिन भी करया करती, आज मैंने किस तरह बेरा पाट्या तो? खून की उल्टी पड़े है, उसका मुंह सारा लाल और इतना गाढ़ा खून। और तन्ने बेरा माँ, खून की उल्टी जब आया करे जब किसे कैंसर या फिर ब्लड कैंसर हो। के कह प्रीति? माँ, मैं झूठ बोलूं के? मेरे तो समझ ही ना आता के तो के होण लाग रहा है इस घर में। फिर तो छोरे करम फूट गए जमा ए फिर तो। करम ना फूटे माँ, जिंदगी खराब हो जाएगी आर्यन की। और काल नै किमे हो गया ना, अपने जेवड़े गल जाएंगे। एक काम करां, इसने टपा द्यां उरे तै। तो बेटी फंस गया अभी तो। के करां इबे? माँ, मेरे तो किमे भी समझ ना आता। अपने तो घणे भुंडे ओळे लाग रहे हैं। करम फूट गए आर्यन के तो। बेटी, करम तो उसे दिन फूट गए थे मेरे बेटे के। वा कलमुही भाज गई थी और या करम में लिखी थी। ए माँ, इन बातां कोई धन ना है, इब न्यू सोच ले करणा के है, इसने घर तै क्यूकर टपावां। क्यूकर टपावां बेटी, के तो बाकी कामां। एक बात बता माँ, अगर इसके इसी कोई दिक्कत थी तो इसने अपणे आगे जिक्रा क्यों ना करया? अरे इतने दिन हो गए, दाऊ खाओ पियो थी, दाऊ स्कूल कॉलेज जाओ थी, हैं? एकदम तै क्यूकर हो गया? उदास तो रह है या, फिर मन्ने सोची भाई होगी इनके टेंशन, नया नया ब्याह होया है, घर न्यू थोड़ी छूटा है माँ। घर भी कोन छूटा है, और फिर पढ़ाई की भी पूरी राखै थी या टेंशन। पढ़ाई की भी राखै, और न्यू तो सै कोनी के किसे काम कुम करावां, किमे ना कराते आपां तो, सब दिन बिठाई राखां हां, पढ़ ले है भाई, रोटी राटी खा ले है, अपने कॉलेज में चल जा है। ठीक है बेटा, ये के करूँ? देख माँ, एक काम कर, थारे बेटे तै बात कर लियो और बाबू तै बात कर लियो, क्योंकि ये छोटी बात ना है, जिस पे ध्यान ना दिया ना, घणा वो हो जाएगा अपने गेल तो। हाँ तो बेटा, वो अटके वो ही बन गया बहन कुंवारा। हैं? कोई ना, चल माँ। बर का दाग और लगेगा मेरे तो बेटे के। इसने तो छोड़ दे, घर नै चलांगे, बाबू तै बात करांगे, चल आजा। चल बेटा। भाई, मन्ने माँ अर प्रीति भाभी बात करते सुने हैं, भाभी के मुंह में तै खून आए हैं। ना, ना, इसी कोई बात कोनी। अगर इसी बात सै भी, तो मैं फिर दवाई दुआ लेंगा उसने। दवाई दुआ के ल्याण की बात कोन्या भाई, दाऊ दिखा के ल्याइए डॉक्टर के, मुंह में तै खून आणा छोटी बात कोन्या होती। तू चिंता ना करे, घर में इस बात का किसे आगे जिक्र ना करिए। चिंता की बात तो है भाई, पर कोई ना, तू भाभी ने दिखा ल्याइए, संभाल लिए। अर एक बात और है, माँ भाभी ने घर तै काढण की कह थी। वो तेरा काम कोनी, मेरा काम, मैं अपना आप देख लूंगा। देख लिए भाई, जब माँ भाभी ने घर तै काढेगी ना, तो या बात मैं बर्दाश्त नहीं करूंगी। वो ये भाभी गेला बहुत कुछ गलत हो रहा है और मैं बर्दाश्त कर रही हूँ, मैं देखण लाग रही हूँ। ठीक सै। अरे भाई, तू मन्ने एक बात और बता, भाभी ने तेरे तै कदे कुछ ना बताया? हाँ, बता रखा है बेबे, आज घर के आगे भी बता दूंगा सारी। तो भाई, तू मेरे ते बता दे, मेरे टेंशन हो रही है भाभी की। टेंशन लेने की कोई जरूरत ना है। ठीक सै, तो फिर वार क्यों करे है, इब्बे बता दे सारा ने। हाँ, बता दूंगा। चौधरी, अच्छी बात कोन्या, बात छुपाई सै, इतनी बड़ी बात छुपा के रखी, नू बता दे मन्ने। चौधरी, मैंने कोई बात नहीं छुपाई, मैं कहूँ थी, फिर आपने उड़े की उड़े बात मेरी राख दी। के कहो थे? मैं यह कहना चाहूँ थी कि मेरी बेटी का ब्लड कैंसर सै। तो म्हारा मुंह फूक दे रे पहले। तो उस टाइम या कोई छोटी सी बात कोनी है या। चौधरी, इतना ना ऊंचा गंजो, और मैं लिमिट बात करूँ हूँ, ठीक सै ना? पगड़ी तार के ना मेरे पैरां में धर दी थी, उस टाइम तो एक हाथ की जीभ काढ रहा था, तो फिर दे दो। उन बात का नू फायदा ठाओगी के मौसी? क्यों? तने तो आगे पाछे किमे बात आ जाए, यह बात कहे, पगड़ी तार के धर दी थी, हैं? नू फायदा ठाओगी तुम्हारा? तने बतानी चाहिए थी, भाई बीमार है, छोटी मोटी बीमारी हो तो दिखा भी ले आदमी, ऑपरेशन करवा ले, ठीक हो जाओ, और बीमारी का इलाज होया करे बाबू। अपनी गाल लाग रहे हैं, घणा ऊंचा गांजण की जरूरत ना है, ठीक सै ना? खेलणी मेलणी माता ना सै, बेटी दे राखी सै, और रांड बीरबानी सूं, वो काम करके दिखा दूंगी जो नहीं होया करे। के करे, नू बता दे, के करे? ये बेशरम सै बाबू, ये किमे कर सके है? बीमारी का घर नाम राख लिया, के करांगे उसका? म्हारे छोरे की तो जिंदगी खराब होगी, बेन कुआरा। थारी जिंदगी खराब ना होई, ना थारा छोरा की होई। जिंदगी खराब मेरी बेटी की करी है थमने। हमने क्यों करी सै? तो? बीमारी तो उसको थारे घर तै गई है। एक काम कर मौसी, हाँ। तू तेरी बेटी की जिंदगी सुधार ले और तू आड़े लिया, हम छोड़ जावांगे। सारा रोला खत्म होने लग रहा, बता। क्यूकर छोड़ जाओगे? जुकर ले गए थे, नू छोड़ जावांगे। मेरी बेटी ना है ना, इब थम न्यू भी मत ना कह दियो अक हम छोड़ के ना जावांगे, ना तो थारा इसा बुरा हाल करूंगी। जाखियां में के न्यू देखोगे जंगले पकड़ पकड़ के, ना कद म्हारी जमानत होवेगी। तेरे बरगे वकील घणे देखा सां मैं। ठीक है, चाल बाबू, देख लेंगे इसने। हाँ, ठीक है। थारे बरगे 360 देखूं सूं, रांड बीरबानी सूं, ऐसा हाल कर दूंगी, कुत्ते खां खीर। के करेगी? मुंह ना लेके चली जाइए। हाँ? के करेगी? सर पर मुत्तै के मारे। हाँ। मैं तो ना आड़े डोलियां के ऊपर का फेंक फेंक के मार जांगी। हाँ, मारेगी फेंक फेंक के। तू इसे शेरनी मारेगी। सुनो, सुनो, या है ना, रुपये लेने की मारी करे है भाई। फरदुल्ली सै, फरदुल्ली बात करे सै, बता यार। चवन्नी में तो ब्याही कोन छोरी। हाँ? ये न्यू सोचा कि मेरे रुपये और दे देंगे, इलाज करा लूंगी मैं। उस टाइम के कहवे थी, नहीं, हमने तो कुछ ना चाहिए रे, आज तेरा ओड़ा पाट गया। हम कड़े मांगां, तो के मांगते कोनी, हम तो देवां और सां। अरे तू जा, अपना मुंह कर ले परे ना। हम छोरी नाड़ छोड़ के जावांगे यार, तेरी चाहे कित्ते मार, चाहे कित्ते घाल, हमने कोई लेना देना कोनी। आदमी इकट्ठे करके ना थारा गू नहीं कढवाया ना तो मेरा भी नाम सुदेश नहीं। वो 100 आदमी तेरे के नहीं घूम सके। 2000 इकट्ठे कर लिए। मेरी गैल 100 सै। तू 2000 इकट्ठे कर लिए, म्हारा तू करवा लिए, के करवाओगी, ठीक है? तू हमने जाण दिए कोनी, ठीक है, तेरे बरगे फरदू। चल, चल बाबू। आइए देख। तेरे बरगे के लिए कोई लोग हांड्या करे। हाँ। आई गई सै, गरी होड़ी बात करे है। बकवास करे यार। आर्यन, ओ रिंगट, रे बाहर ना आ जा। भीतर ना सरक ले ना माँ, तू आड़े गाल में जुलूस कढवावे सै। अरे। तेरा माड़ी मोटी शर्म लिहाज सै, क्यों खामखा म्हारी बेइज्जती करवा रहा है बेमतलब में? के बात होगी? के बात होगी है भाई? कद तक रखां इतनी बीमारी घर ने? भाई इसने छोड़ आ ओड़े, आप इलाज करवा लेगी इसकी माँ, हमने कोई ठेका कोनी इसका। के बात होगी भाभी? के बात होगी बाबू? क्यों डांट रहा है भाभी पे? इसका कैंसर सै, मेरे छोरे की जिंदगी खराब कर दी। कैंसर? फिर के बात होगी बाबू? इसका मतलब यो थोड़ी ना इसने छोड़ दोगे, इलाज भी होवे है। छोटी बीमारी कोनी है, कितनी बड़ी बीमारी, तने बेरा भी इस बात या तो न्यू मान री मोती झारा धोक मारांगे, माता धोकी ठीक होगी। अच्छा, के बात भाई, या बीमारी तेरी लुगाई कै होए, तू छोड़ देता इसने? हाँ, छोड़ देंदा। जिसका कारण तो पहले तो बीमारी होंदी, मेरे तै बात लकोवे रे। म्हारे घरां किमे दिक्कत होंदी तो सौ इलाज करवावां रे। झूठे आदमी अगला नुए बण्या करे। मार बाबू धक्के बाहर गाल में इन्हें। बाबू, ये सारे तो शुरू दिन तै भाभी के दुश्मन हैं। कम तै कम तू तो यो व्यवहार मत कर भाभी गेल्या। ए भाभी ने तो ये मेरे ली थी, इसने इसकी माँ धोखा करया सै, कोई बात हुई? के धोखा कर दिया बाबू? जब मैं नू कहूँ, इस बात का मन्ने पहले दिन तै बेरा, फेर। हैं? अरे, के कहण लाग रहा सै तू? ठीक कहूँ भाई, मन्ने पहले दिन का बेरा है, इसका ब्लड कैंसर है। इसका मतलब तन्ने म्हारे गेल धोखा करया, कम तै मुंह तो फूक दे रे। माँ, गलती इसकी कोन, सारी गलती इसकी है। इसने अपनी मीठी मीठी बातां में आर्यन फंसा लिया। बेटी, गलती की मैं बात कोन्या, ये छोरे ने इस बात का बेरा था और इसने बेरा सै, तो कोई दिक्कत कोन्या, करवा देंगे इलाज। धोखा किमी कोन्या यो, धोखा वो हो सै, आर्यन ना बेरा हो। तो बाबू, इस घर में थोड़ी रखांगे इसने। आए और कड़ै रखांगे? रह लेंगे अपने किराए के रूम पे, उरे कोन रखां इन्ने। बेटी, घर की इज्जत सै या, बाहर कोन फाकी जा। देखिए माँ। मन्ने तो इसा लागे सै बाबू, वो जो पीसे आए थे ना इनका घर तै, वो भी सारा षड्यंत्र इसने रच्या है ना। इसकी माँ का तो जुगाड़ ए कोनी क्या का, ना उन्हें ढूंढ बेच रखा, उसे ढूंढ में रह सै वा। वा भी सच्चाई बताऊंगा थारे तै, थारे पर जो किमे हो कर लियो। जिस दिन मैं पीहर के घर ने गया, तो फिर आप यो घर क्यों नाम करवाओ मेरे? बेटा, यो घर मैं तेरा नाम न्यू करवाऊँ सूं, पैसा धेली मेरे कन्या सै कोनी। एक यो घर है, जमीन है, वा उसकी बंटवारा नी घल्या है, जेठ देवरां का सारा का ही साझ सै। फिर बेटा सै कोनी, एक बेटी ए सै मेरे धोरै, अर पैसा धेली सै कोनी बेटा, यो घर तू ए ले ले। तो पैसा धेली की किसने कही आप तै? आर्यन बेटा, प्रिया का फोन आया था। प्रिया न्यू बोली, माँ, ब्याह कराए जब भी तो खर्चा लगावे मेरे ऊपर, तो तू इब क्यों ना खर्चा देती मन्ने, और क्यों ना खर्चा लगाती? प्रिया तो इतनी बड़ी बात कोन्या कहवे। तो बेटा, थारे घर में कोई बात चाली होगी जो प्रिया ने कही है। कोई ना, कितने रुपया की कही है प्रिया ने? बेटा, यो घर बेचती 5-7 लाख रुपया का तो जरूर जावे, तो मैं इस मारे तेरे तै घर दे रही हूँ। ना माँ जी, ना तो तुमने घर बेचने की जरूरत, ना किसी पे कर्जा ठाने की जरूरत। मैं दूंगा मेरे धोरै तै 10 लाख रुपये। ना बेटा, किसे नै जाण पाटेगी ना, तो बेटा उसमें भी बेइज्जती है, आप ना दियो। वो मेरा काम है, थारा नहीं। और ये 10 लाख रुपये दे के घर नै मैं न्यूए कहूँगा कि ये प्रिया की माँ नै दिए हैं, और तुमने प्रिया तै भी किमे नहीं कहनी है। बेटा, मन्नै तो या बात सही कोनी लागी। यो घर बेच दूंगी, आगे किल्ल्यां का बंटवारा आवेगा ना, तो मैं किल्ले बेच दूंगी, मैं थारे पूरे करके दे दूंगी बेटा। ठीक सै माँ जी, तुमने टेंशन लेने की कोई ज़रूरत नहीं है। म्हारे घर तै कोई दिक्कत परेशानी हो तो तुम मेरे धोरै फ़ोन कर दियो। ठीक है बेटा। हाँ, ठीक सै अम्मी। ठीक सै, ध्यान रखियो अपना। ठीक है बेटा, जाओ बेटा, राजी खुशी अपना फोन कर दियो। देखे बाबू, मेरै इस बात का शक पहले ही था, इसने तो हमें तली में लगाने थे। सुसराड़िए तो इतने प्यारे लागे, सब किमे धका दिया उनकै। ओ बेशरम है, असली खून तो मेरा यो ए सै। इसनै जिब बेरा लग गया इसकी इतनी बड़ी बीमारी सै, फेर भी अपना लिया। हाँ भाई, गलत करया इसने। इसकै आँखां में शर्म सै, इज्जत करी सै इसने इसकी, गलत काम कोनी करया। म्हारे साइड के बैठ बातां नै। जिब मियाँ बीबी राजी तो भाई आपां के करांगे भाई, रहणा इन्नै है। भगवान के हाथ में किसके सांस कितने सै, बीमारी का किसे कै लाग सकै सै, तेरै हो सकै सै, मेरै हो सकै, तेरी माँ कै हो ज्या। ठीक कहो स्याणा, सारे तै गलती होई सै, कोई बात ना, ध्यान रखांगे इसका। बेटी चिंता ना करे। हाँ। इसे घर में रहोगी, जितने होगे ना पीसे लगावांगे मेरी बेटी कै, और आगे भगवान की मन की मर्जी सै। इलाज करावांगे अपनी बेटी का। ठीक सै बेटा। हाँ जीजी, बाबू सही कहे हैं, बीमारी तो के बेरा किसकै लाग जा, हमने माफ कर दिए। और के, काल नै पूजा नै ब्याह द्यां, और इसकै हो। तो फिर मेरे कानी क्यों आडा डाल खाओ सै? ओ बेशरम आए, वो दिन याद कर ले, मेरी पगड़ी नै इसकी माँ के पायां में पड़े थी, भाण तेरे भी सै। एक ए दिन में तेरी बेबे का ब्याह कर दिया किसे गेली, बता दे। अरे मेरी इज्जत राखी थी इसकी माँ नै, पायां में पगड़ी धरूं था मैं, या भी लाड प्यार तै पाली सै, इसी बात ना सै। मारै जबान है। हाँ भाई, ठीक कहे बाबू। अगर जै तू काल नै मेरा किते रिश्ता करेगा ना, तो तू अगले तै सौ जांच पड़ताल करेगा, जब मेरा हाथ किसे के हाथ में देवेगा। अर मौसी नै भाभी का हाथ एक मिनट भी ना सोची, भाई के हाथ में दे दिया था। के देखो सो आपस में, कर ले बेटी आराम। जा बेटा, जा। जा भीतरां नै।